जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। जीतू मोर पर्स ला लटका लिए हे। पीके हूँ, पीके। लाबे कहे हँव तो लटका के ही ले आहे। तो संगवारी हो, ए बेंदरा हे, बेंदरा। ओ दे। तो हमन ह जात हन पेंडारी। गाड़ी में बैठ गए का हो? गाड़ी में बैठे होही। आज नाना के दसगात्र करत हे ना, तो जात हन हमन ह। ठीक है संगवारी हो, बाद में मिलबो। हरदी सिरागे जी। खींच बेंदरा खींच, हरदी मिर्चा पीस, हरदी सिरागे, बेंदरा रिसागे कहिथे। पहले अति चिल्लान ना बचपन में। हम कुछ कर रहे ना। हम कुछ कर ए दे, पौधा मन ए दे, पौधा कहिथंव, पेड़ अमरा जाथे दे। चूड़ी ला देमा क्या चूड़ी कभू। तो अभी ना हमन घर से निकल चुके हन संगवारी हो, रास्ता में हन, अउ ए मेरा उतरत हे बाबू ह दही ले बर। उहाँ दही मंगाइस हे अम्मा ह, तो यही मेर ले लेके जाबो। तो ना, जब तक मैं घर ले नहीं निकले रहूँ ना संगवारी हो, तब तक मोला पता नहीं, बहुत घबराहट महसूस होथे, बेचैनी टाइप के लगथे, पता नहीं काबर, डर डर कस। त घर ले निकल जाबे ना, त फेर थोड़ा ठीक लगथे, लेकिन जब तक, हाँ, कहीं जाना है, ऐसे रहिथे ना मन में, तब तक मोला अजीब लगत रहिथे। तो बस गांव पहुंचने वाला हन संगवारी हो। ए दे अब ए मेर ले स्टार्ट हे पेंडारी, है ना। तो ए दे जेन घर दिखत हे ना शुरू में, सबले पहली तो स्कूल पड़ही, ओखर बाद फिर हमर ममा मन के घर हवय। ए दे यही हरे ममा मन के घर। तो ए दे हमन पहुंच चुके हन, फिर थोड़ा देर के बाद में फिर मिलबो संगवारी हो। तो अभी नहा के आगे हे सब कोई, अउ एहर नाना के फोटो हे। तो अभी एखर आरती करत हे सब झन मिलके। अउ मोर नाना के नाम हे नेतराम गंधर्व, ओह ना कोटवार रहिस हे अपन गांव के। पूजा पाठ करे के बाद म फिर एती बर चालू हो गे हे भांचा दान। ओकर भांचा ए बइठे हे कुर्सी म तेन ह, तो ओला अभी दान पुण्य देवत हे। अउ एती बर ए दे चिंटू बइठे हे, मोबाइल देखत हे। अउ ए मेरा हे नानू हे, ओखर अम्मा अउ ओखर दादी। तो ए मेर बइठे हन हमन ह। फिर थोड़ा देर के बाद म खाना पीना चालू हो गे हे। एती बर देख सकथो संगवारी हो, तो एमन अंगना म भी बइठे हे, कमरा मन म भी सब बइठे हे खाए बर। अउ एती बर बनत हे ऊपर म खाना पीना ह। एमे रोटी बनात हे अउ एती बर सब साग भात म रखा हे। ए दे सब बर्तन म हे अउ एती बर बनत हे खाना। चलो दिखात हव मैं आप मन ला। खाना कहत हव, खाना बन चुके हे, मतलब कोन मेर बने हे ओला दिखात हव मैं आप मन ला। तो ये देखो, ये मेर बनत हे खाना ह। अउ चलो थोड़ा मैं आप मन ला ये मेर के नजारा ल दिखा देथव। अब मेन रोड मेर हे घर ह संगवारी हो, तो ये मेर ले ना ऊपर ले मतलब छत ले चढ़ के देखबे ना तो बहुत सुंदर दिखथे चारों मुड़ा ह। तो देखो, ये मेर ले गाड़ी मोटर नहाकत रहिथे ना, तो मस्त चढ़े चढ़े देखत हन। अउ थोड़ा से ना माहौल मतलब मौसम ह ना बढ़िया हे, हवा करत हेवय, कोई गर्मी उर्मी नहीं लगत हे। बाहर में निकले हन अभी। अपन नाम बता दे, जय जोहार कह दे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम पायल गंधर्व हे, मैं पेंडारी के आऊँ। कतना पढ़थस बता दे। मैं ए साल 10वीं में जाने वाली हूँ। कराटा सीखथे भैया, एखर मेर लागे के लाइक नहीं हे। कराटा सीख चुके हे, अब ना राज्य स्तर में जाथस ना खेले। हाँ, खेले जाथे ला लेगथे। अउ मार पड़त होही तो हम तो चित्तिया जातेन, ओही मेर थोड़ा बहुत लागथे कहिथे, बाकी तो पूरा सेफ्टी रहिथे, हेलमेट वगैरह सब पहिना रहिथे ना। बॉक्सिंग करे बर ग्लव्स पहिना रहिथे, सब पूरा तैयारी के साथ रहिथे, ऐसे बात नहीं, लेकिन फिर भी भैया थोड़ा बहुत तो लागबेच करत होही नहीं। तो अभी इमन खाना पीना खा के आए, ऊपर में महू खाए हूँ इखर ले पहले, लेकिन मैं खा डारे हूँ। तो अभी ये मेर मस्त हवा चलत हे, अब्बड़ बेर के घर में घुसरे रहेन तो थोड़ा बढ़िया लगत हे। अउ एहर कबूतर के घर हे ने, अरे दू तीन ठा घर बना हे। मोर मम्मा के बेटा हे, ओला कबूतर के शौक लगथे। अउ मोर बहिनी, मोर मम्मा के बेटी, छोटे वाले, सबसे छोटे ही हरे, नीनी, ललिता नाम हे ना असली, अउ घर में नीनी बोलथे। अउ ए मेर खाना पीना बनत हे संगवारी हो, बन गए, पूरा तैयारी हो गए। तैयारी का, सब खा पी भी डरिस, कोई कोई बचे हे, पूरा ही मेर बनिस हे सब ह ऊपरे म। तो थोड़ा टहल लीन ए मेरा, ओकर बाद फिर नीचे जाबो। खाना पीना खवाए के बाद में एती बर पगबंधी करे ल बैठे संगवारी हो। सब पहुना मन अभी रुके हेवय। पागा बांधे के बाद में फिर जेन लकठा परोस के हवय तेन मन ह अपन अपन घर चल देही। तो नाना के दुनों नाती मन बैठे हे पगबंधी म। छोटे वाले भी ये दे आ गए, अब दुनों के मुड़ म बांधही। तो सबसे पहिली तो तेल लगाथे मुड़ म, ओखर बाद फिर पागा ला बांधे जाथे। अउ काम ला ना 7 दिन म करिस हे दसगात्र ला, लेकिन तेरही ह ना 13 दिन म ही करही। भले अभी नेंग ला कर लिही, लेकिन 13 दिन म ही होही तेरही ह। अउ नाना के अस ला शिवरी नारायण लेके गे रिहिस हे ठंडा करे बर, तो उहाँ ले चिन्हा लेके आए हे माला, तो सब कोई ल बांटत हे, सब कोई पहिनत हे, हमू मन पहिरत हन। मैं पहना। ए दे, ए दे, ओ, ए दे, ओ, वाह रे लइका तैं रे। देख ना, मैं तो पहना रही हूँ। तो सब काम ह होगे संगवारी हो, अभी रात के समय भी होगे हे, तब अब हमन जाथन घर, अम्मा ह रुके हे, अम्मा ह बाद म आही। तो आज के वीडियो बस इहें तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।